अक्कुन ईद हिके सुनीता उराँव, इदी गे एड़पा नू सात गो सरना झंडा एथरआ लगी। तो अदी गे विषय नू छोटा सा बात नना तेंगो एका लेखे बरचा, उकर बाद नू वीडियो के माध्यम तो सरना झंडा भितरे जे लग्गरआ लगी, अदिन हूँ एदना गे एन कोशिश ननोन। तो सुनीता इदिम हिकौ और इदी गे एड़पा नू सरना झंडा बरचकी रई। तो इदी तो अख़आ चाहोत अक्कुन कि सरना झंडा बरचा और इदी गे एकासे विस्तार चिच्चा, एकासे एरिया अदिन तन तेंगो। तो तेंगाय निंग्है एड़पा नू जे सरना झंडा बरचा और अदिन नीन एकासे ईरकी कि निंगन आवाज चिच्चा और एन्देर गे बरचा ताके अदिन निंग्है संदेश तू आलर गोट्टे देश विदेश नू अख़ोर और विश्वास ननोर एन्ने लेखे। तो तेंगाय। एन पूजा गुट्ठी नंजकम, दरा पूजा गुट्ठी नना की अम्मे ओना खतरे केरकम मंडी एड़पा नू। अम्मे ओना गे टिसनी नू धरचकम, ओना गे अगला कुना तो पच्छी नू दीवाल नू इत्रिया झंडा तीन गो। एन सवाल नंजकम, बाले कि दुख नोड़ा बचकरा दम, तकलीफ नोड़ा बचकरा दम, बचबआ गे, जगबआ गे, और हाथ खड़ा गे एन समझो। अपना बच्चा चाला आयो, और एन्ने लखा आवाज चिच्चा, और दाव निंगन चिओम बाकुन, और कोड़े ननोन एन दुख और तकलीफ, सेवा ननके, एंगन पूजा ननके, एन पोल्लोम बाचकम, खने ज्यादा मा ननोन नीन, अम्मे चिओय और धुआं चिओय, अन्ने लखा आवाज चिच्चा। तो अक्कुन जे निंग्है एड़पा नू पोल्लोन बाचकी तो अन्नु हूँ बाचा कि अम्मे और धुआं चिओन, चिआ कुना पूजा ननके बाचा, त अक्कुन चेंप झड़ी गही बरसात गुल्ला हिको, होरमर गही काम धंधा गुल्ला हिको। तो जैसे अक्कुन बरचा तो निंग्है एड़पा नू जिया कया नू एकान्ने लग्गा लगी, अक्कुन खुशी महसूस मना लगी। हाँ। तो एन्ने लेखे होरमर गे मन्ना चाही, चाला अयंग धर्मेस तू जैसन इन्ना सुनीता गही एड़पा और रविंद्रस गही एड़पा नू जैसन प्रगट मंजकी रई, से लेखे और भी धर्म भाई बहिनर गही एड़पा नू प्रगट मन्ना चाही। और एन्ने लेखे आलारिन होरमी पद्दा पद्दा नू एड़पा एड़पा नू जगबाना गही कोशिश नन्ना चाही। इमदम बआ कुना और आगे एन वीडियो के माध्यम ते एदओन कि भितरे पछरी नू झंडा एकान्ने ताघरआ लगे अदिन। तो जय धर्मेस। ई जे पूजा ननदस अक्कुन लालगंजी प्रणाम ननदस। एसिम हिकदस रविंद्र उराँव, एस एड़पा नू सरना झंडा एथरआ लक्की रई। गाछ का चाहे मन कटका तो नीचे ताक रही। और ई पथरी नहीं, बड़े पथरी भीतर में आई। नहीं देना पता कर ले। मार ले तो। इसन चार ठो रई इसन। इसन। हाँ, इदन तर इसन। चार ठो रई मइय्याँ और इसन दू ठो रई। और इसन चार, इसन दू ठो रई। ऐसे ही सुंदर वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, रेड वाला बटन दबाकर, और बेल आइकन को प्रेस कीजिए और ऑल पे सेलेक्ट कीजिए, ताकि हर वीडियो का नोटिफिकेशन आप लोग के साथ पहुंच सके। अक्कुन जे एरा लगदन, ई वीडियो नू एरा तीन ठो ताघरते हुए झंडा एथरआ लगी। ई एड़पा सुनीता उराँव ही एड़पा नू आस गही धर्मपति आस गही आलस रविंद्र उराँव ई सरना झंडा जे प्रगट मंजकी रई तिगरा गुची डाड़ी नू। तो सुनीता उराँव ही एड़पा हिके। सच विश्वास, सच ज्ञान, सच ध्यान, सच जीवन, सब। आसे तना ती, ई सरना झंडा बरे।